ਮਾਨਯੋਗ ਗੁਰੂ ਰੂਪ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀਓ, ਫਤਿਹ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਨੀ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਜਪਜੀ ਸਾਹਿਬ ਦੀ ਦੂਸਰੀ ਪੌੜੀ, ਇਸ ਦੀ ਵਿਚਾਰ ਆਪ ਜੀ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਰੱਖਣੀ ਹੈ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਆਰੰਭ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਹੁਕਮੀ ਹੋਵਨ ਆਕਾਰ, ਹੁਕਮ ਨਾ ਕਿਹਾ ਜਾਈ। ਹੁਕਮੇ ਹੋਵਨ ਜੀ, ਹੁਕਮ ਮਿਲੇ ਵਡਿਆਈ। ਹੁਕਮੇ ਉੱਤਮ ਨੀਚ, ਹੁਕਮ ਲਿਖ ਦੁੱਖ ਸੁਖ ਪਾਈਐ। ਇਕ ਨਾ ਹੁਕਮੇ ਬਖਸ਼ੀਸ਼, ਇਕ ਹੁਕਮੇ ਸਦਾ ਭਵਾਈਐ। ਹੁਕਮੇ ਅੰਦਰ ਸਭ ਕੋ, ਬਾਹਰ ਹੁਕਮ ਨਾ ਕੋਏ। ਨਾਨਕ ਹੁਕਮੇ ਜੇ ਬੁਝੇ, ਤਾਂ ਹੋ ਮੈਂ ਕਹੇ ਨਾ ਕੋਏ। ਪਹਿਲੀ ਪੌੜੀ ਜਪਜੀ ਸਾਹਿਬ ਦੀ ਆਰੰਭ ਹੁੰਦੀ ਏ ਸੋਚੈ ਸੋਚ ਨਾ ਹੋਵਈ। ਸਮਾਪਤ ਹੁੰਦੀ ਏ ਹੁਕਮ ਰਜਾਈ ਚੱਲਣਾ, ਨਾਨਕ ਲਿਖਿਆ ਨਾਲ। ਸਾਰੀ ਪੌੜੀਆਂ ਦਾ ਮਜ਼ਮੂਨ ਲੜੀਵਾਰ ਹੈ। ਇੱਕ ਪੌੜੀ ਨਾਲ ਦੂਸਰੀ ਜੁੜੀ ਹੋਈ ਹੈ, ਦੂਸਰੀ ਨਾਲ ਤੀਸਰੀ ਜੁੜੀ ਹੋਈ ਹੈ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਹੀਂ ਕਿ ਕੁਛ ਪੌੜੀ ਪੂਰਬ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੀ ਤੇ ਕੋਈ ਪੌੜੀ ਪੱਛਮ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੀ, ਨਹੀਂ, ਤਰਤੀਬਵਾਰ ਹੈ, ਸਾਰੀ ਤਰਤੀਬਵਾਰ ਹੈ। ਪਹਿਲੀ ਬਾਣੀ ਦਾ ਨਾਮ ਹੈ ਜਪ। ਤੋ ਵਾਸਤਵਿਕ ਜਪ ਕਿਸ ਦਾ ਕਰਨਾ ਹੈ, ਜਪ ਕਿਉਂ ਕਰਨਾ ਹੈ, ਜਪ ਕਦੋਂ ਕਰਨਾ ਹੈ, ਜਪ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਨਾ ਹੈ, ਇਸ ਬਾਣੀ ਦੇ ਖੁਲਾਸਾ ਹੈ। ਇਹ ਸਭ ਕੁਝ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਨੇ ਦੱਸਿਆ ਹੈ। ਜਪ ਕਿਸ ਦਾ ਕਰਨਾ ਹੈ, ਜਪ ਕਿਵੇਂ ਕਰਨਾ ਹੈ, ਜਪ ਕਦੋਂ ਕਰਨਾ ਹੈ, ਜਪ ਕਿਉਂ ਕਰਨਾ ਹੈ। ਫਿਰ ਜਪ ਕਰਦਿਆਂ ਕਰਦਿਆਂ ਪੌੜੀਆਂ ਕੀ ਬਣਨਗੀਆਂ। अगर जप आरंभता है तो शिखरता की है, आखिरत की है। आरंभता सच दा जप है, आखिरत है सच दी प्राप्ति। सचखंड वसे निरंकार। सच दे जप तो आरंभ होई, सच दे लीनता नसीब होई। जप तो यात्रा आरंभ होई, ਲੀਨਤਾ ਤੇ ਯਾਤਰਾ ਸਮਾਪਤ ਹੋਈ। ਜਪ ਕਰਨਾ ਸੱਚ ਦੇ ਮਾਰਗ ਦੀ ਆਰੰਭਤਾ ਹੈ, ਸੱਚ ਦਾ ਸਰੂਪ ਹੋ ਜਾਣਾ ਇਹ ਉਸ ਮਾਰਗ ਦੀ ਆਖਿਰਤ ਹੈ, ਸਮਾਪਤੀ ਹੈ। ਸੱਚ ਦੇ ਚ ਲੀਨ ਹੋ ਗਏ। ਸੱਚਖੰਡ ਵਸੇ ਨਿਰੰਕਾਰ। ਸੱਚ ਕੀ ਹੈ, ਇਸ ਦਾ ਵੀ ਖੁਲਾਸਾ ਜਪਜੀ ਸਾਹਿਬ ਵਿੱਚ ਹੋਵੇਗਾ। ਪਰ ਸ਼ਲੋਕ ਦੇ ਸਾਹਿਬ ਐਸਾ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਆਦਿ ਸੱਚ ਜੁਗਾਦ ਸੱਚ ਹੈ ਵੀ ਸੱਚ, ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਵੀ ਸੱਚ। ਅਜੇ ਸੰਸਾਰ ਨਹੀਂ ਸੀ, ਸੱਚ ਹੈ ਸੀ। ਅਜੇ ਸਮੇਂ ਦੀ ਆਰੰਭਤਾ ਨਹੀਂ ਹੋਈ ਸੀ, ਸਮੇਂ ਦੀ ਬਣਤਰ ਨਹੀਂ ਬਣੀ ਸੀ, ਵਕਤ ਦੀ ਬਣਤਰ ਨਹੀਂ ਬਣੀ ਸੀ, ਸੱਚ ਹੈ ਸੀ। ਜੁਗਾਦ ਸੱਚ, ਜੁਗਾਂ ਦੇ ਆਦ ਦੇ, ਸਮੇਂ ਦੇ ਆਦ ਦੇ ਹੈ ਵੀ ਸੱਚ, ਹੁਣ ਵੀ ਸੱਚ ਹੈ। ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਵੀ ਸੱਚ। ਜਦ ਸਾਡੀ ਹੋਂਦ ਨਹੀਂ ਹੋਵੇਗੀ, ਸਮੇਂ ਦੀ ਹੋਂਦ ਨਹੀਂ ਹੋਵੇਗੀ, ਸੰਸਾਰ ਦੀ ਹੋਂਦ ਨਹੀਂ ਹੋਵੇਗੀ, ਤਾਂ ਵੀ ਸੱਚ ਹੈ। ਸੰਸਾਰ ਦੇ ਆਦ ਦੇ ਚ ਉਹੀ, ਸੰਸਾਰ ਦੇ ਅੰਤ ਦੇ ਚ ਵੀ ਉਹੀ, ਮੱਧ ਦੇ ਚ ਵੀ ਉਹੀ। ਉਸ ਸੱਚ ਦੀ ਪ੍ਰਾਪਤੀ ਜੀਵਨ ਦਾ ਲਕਸ਼ ਹੈ, ਐਸਾ ਸਾਰੇ ਦੁਨੀਆ ਦੇ ਪੈਗੰਬਰੀ ਪੁਰਸ਼ਾਂ ਨੇ ਮੰਨਿਆ ਹੈ। ਮਨੁੱਖ ਜੀ ਰਿਹਾ ਮਿੱਥ ਦੇ ਚ, ਪਹੁੰਚਣਾ ਹੈ ਸੱਚ ਦੇ ਚ। ਮਿੱਥ ਮਿਥਿਆ, ਮਿੱਥ ਜੋ ਨਹੀਂ ਹੈ ਉਸ ਨੂੰ ਪਕੜਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ। ਤ੍ਰਿਣ ਕੀ ਅਗਨ, ਮੇਘ ਕੀ ਛਾਇਆ, ਗੋਬਿੰਦ ਭਜਨ ਬਿਨ ਹੜ ਕਾ ਜਲ। ਕਿ ਛਾਇਆ ਨੂੰ ਪਕੜਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦਾ ਹੈ, ਤਿਨਕਿਆਂ ਦੀ ਅੱਗ ਨੂੰ ਸਦੀਵ ਰੱਖਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਦਾ ਹੈ। ਇਹ ਹੜ ਦੇ ਪਾਣੀ ਨੂੰ ਸਦੀਵ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ ਤੇ ਲੰਘ ਗਿਆ। ਦੇਖਦਿਆਂ ਦੇਖਦਿਆਂ ਗਿਆ। ਸੰਸਾਰ ਨੂੰ ਇੱਕ ਬਹਾਵ ਮੰਨਿਆ ਹੈ, ਰੁਕਿਆ ਹੋਇਆ ਕੁਛ ਵੀ ਨਹੀਂ, ਬਹਾਵ ਹੈ।
जितने चिर तक एक चीज ते हाथ पसारांगे वो लंघ गई अगे। सब बहाव चल रहे, ते जो चल रहे होवे उसनू कहंदे ने चंचल। चल चल जो चल रहे है चंचल। तन चंचल है, चल रहे। असी बचपन दे कुछ होर सी, असी जवानी दे कुछ होर होंदे हैं, असी बुढ़ेपे दे कुछ होर होंदे हैं। और पता है धार्मिक विज्ञान की कहंदा है, धार्मिक साइंस की कहंदी है, असी 1 मिनट पहले जो सी हुण नहीं आ, बह रहे हैं। नदी दे तट ते असी खड़े हैं, 1 सेकंड जो सामने पानी सी हुण वो नहीं हो ते लंघ गया। जो कल साडा शरीर सी अज वो नहीं है। इस चक्कर च ना पैना कि जो कल शरीर सी वही अज है, वो अज नहीं है। कल दी गल छड्डो, जो सवेरे शरीर सी वो हुण नहीं है। मनुख कह देंदा ओही गंगा वग रही है, ओही नर्मदा वग रही है, ओही दजला वग रहा है। नहीं, तू जिथे खड़ा है पता नहीं कितना पानी लंघ गया। अगर पानी दे बहाव का ना दरिया है तो जिथे तू खड़ा है वो पानी नहीं है, तो लंघ गया। तेरे देखदे लंघ गया। ते जे दरिया लंघ गया तो तू भी लंघ गया, तेरा शरीर भी लंघ गया। तू कल ए नहीं सी, तू सवेरे ए नहीं सी जो होना है। कोई बच्चा 1 दिन दे जवान नहीं हो जाता, हो रहा है। इस वास्ते धार्मिक ज्ञान कहता है शब्द किसे ते नहीं लगा सकते, है दी हालत विच कुछ भी नहीं है, हो रहा है। फिर ध्यान देना, है दी हालत विच कुछ भी नहीं है दा मतलब रुके होया टिके होया, है दी हालत विच कुछ भी नहीं है। असी कहिए बच्चा है, और धार्मिक विज्ञान धार्मिक साइंस कहती है नहीं, बच्चा हो रहा है, बहाव है। ये भी जो सवेरे सी हुण नहीं है, जो हुण है सवेरे नहीं होगा, ये तो बह रहा है। कोई बच्चा 1 दिन देखते जवान नहीं होता, रोज जवान हो रहा है, तो हो रहा है। तो किस तरह की ये बच्चा है? अगर है तो फिर हमेशा ही बच्चा रहना चाहिए, नहीं, ये तो बहाव है। कोई बच्चा 1 दिन दे जवान नहीं हो जाता, रोज हो रहा है। कोई जवान 1 दिन दे बुढ़ा नहीं हो जाता, रोज हो रहा है। हुण इस तो अगे भी मैं अर्ज कर दिया, कोई मनुख 1 दिन दे नहीं मर जाता, रोज मर रहा है। इस नाल भी सहमत होना। कोई मनुख 1 दिन दे नहीं मरदा, रोज मर गया। तुसीं आखोगे रोज मर रहा है, मोटे रूप ते दिखाई देंदा है। किसी जवान नूं आखिए तेरा बचपना किथे, कहंदा मर गया, नहीं है। किसी बुढ़े नूं आखिए तेरी जवानी किथे, कहंदा मर गई, खत्म। तो बचपना के 1 दिन दे मरिया, रोज मर रहा सी। जवानी क्या 1 दिन दे मरी है, रोज मर रही सी। क्या बुढ़ेपे की मौत 1 दिन हुई है, रोज हो रही सी। कबीर इसनों आलमाना ढंग नाल बयान करते हैं। अगर एक बच्चे ने, एक मनुख ने औसत उम्र 70 साल लियांदी है, चलो 70 साल वो जीवेगा बच्चा। अज दा दिन लंघ गया ते मां कह रही है वड्डा हो गया, 1 दिन वड्डा हो गया। कबीर कहते ने नापण का एक होर ढंग भी, 1 दिन छोटा हो गया, 1 दिन घट गया। मां कहती 1 दिन वध गया, पिता कहता 1 दिन वध गया, वड्डा हो गया। कबीर कहते ठीक है, मनते हैं, पर एक दूजा दृष्टिकोण भी 1 दिन छोटा हो गया, 1 दिन घट गया। जननी जानत है सुत बड़ा होत है, इतनक न जाने जे दिन दिन औद घटत है। ते घट भी रहे, औसत उम्र जितनी लिया है 1 दिन ते घट गया। एक ए नाप तोल है। इस वास्ते कहते सब कुछ बह रहा है, बह रहा है। तो जो बह रहा है टिके होया ना हो, उन्होंने संस्कृत कहते चंचल, चल रहा है, चल रहा है, चंचल। तो जे चल रहा है तो किधरे पहुंचना होगा,
ਜੇ ਚੱਲ ਰਿਹਾ ਤੇ ਇਸ ਦਾ ਕੋਈ ਕੇਂਦਰ ਵੀ ਹੋਵੇਗਾ। ਹੈ ਇਸ ਦਾ ਜੋ ਕੇਂਦਰ ਹੈ ਉਸ ਨੂੰ ਗੁਰਬਾਣੀ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਨਹਿ ਚੱਲ, ਨਹੀਂ ਚੱਲਦਾ, ਉਹ ਨਹੀਂ ਚੱਲਦਾ, ਉਹ ਟਿਕਿਆ ਹੋਇਆ ਹੈ, ਉਹ ਮੁਕਾਮੀ ਹੈ। ਨਹਿ ਚੱਲ, ਨਹੀਂ ਚੱਲਦਾ, ਉਹ ਟਿਕਿਆ ਹੋਇਆ ਹੈ। ਚੰਚਲ, ਸਭ ਕੁਛ ਚੰਚਲ ਹੈ। ਮਹਾਰਾਜ ਦੀ ਬਾਣੀ ਉਪਦੇਸ਼ ਕਰਦੀ ਹੈ ਚੰਚਲ ਸੁਪਨੇ ਹੀ ਉਰਝਾਇਆ। ਇਹ ਚੰਚਲ ਮਨ ਬਸ ਇਸ ਚੰਚਲ ਦੁਨੀਆ ਨਾਲ ਹੀ ਉਲਝੇ ਹੋਇਆ ਹੈ। ਚੱਲ ਚੱਲ, ਔਰ ਇਸੇ ਨੂੰ ਸਭ ਕੁਝ ਸਮਝ ਬੈਠਾ ਹੈ। ਜੋ ਹੁਣ ਹੈ ਤੇ ਹੁਣੇ ਨਹੀਂ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਇਹ ਤੇ ਸੁਪਨਾ, ਬਹਾਓ ਹੈ ਸਭ ਕੁਝ। ਉਹ ਜੋ ਸੱਚ ਹੈ ਸਮੇਂ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਵੀ ਸੀ, ਉਹ ਹੁਣ ਵੀ ਹੈ, ਉਹ ਅਗਾਂਹ ਵੀ ਹੋਵੇਗਾ। ਉਹ ਜਗਤ ਦੇ ਆਦਿ ਵਿੱਚ ਵੀ ਸੀ, ਸਮੇਂ ਦੇ ਆਦਿ ਵਿੱਚ ਵੀ ਸੀ, ਉਹ ਹੁਣ ਵੀ ਹੈ, ਅਗਾਂਹ ਵੀ ਹੋਵੇਗਾ। तो उस सच दी झलक, उस नेचलता दी अवस्था कि टिकाव होवे। आखिर मैं अर्ज करा मनुख दे प्राणां विच यही प्यास है, मन टिके। ते पता है मन दा टिकना की है, मन दा मिटना। मन टिक गया, मन मिट गया। और की होंदा है? जब मन ही टिक गया तो मन ते खत्म हो गया। मन टिक गया, विचार टिक गए। मन टिक गया, सोचनी टिक गई। मन टिक गया, यादां टिक गईयां। तो जो टिक गईयां मिट गईयां, खत्म। मन दे मिटदे ही वो जो अमिट है वो प्रगट हो जाता है। जिसनों मुकामी आख्या, जिसनों नेचल आख्या, जिसनों परमात्मा आख्या। मन मिट के ही इंज कह लो मन सच आउंदा है। और सचियार होए बिना सच नाल जुड़ना बड़ा औखा है। तो इस पहली पौड़ी विच प्रश्न, क्यों सचियारा होइए, क्यों कूड़े टुटे पार। कूड़ झूठ किसनों आखोगे, कूड़ किसनों आखोगे? जो दिखाई भी देवे, प्रभावित भी करे ते पकड़ दे च ना आवे। मैं फिर अर्ज करा, उसनों कूड़ कहंदे ने झूठ। नानक कूड़ रहा भरपूर। सिर्फ एक पंक्ति अर्ज करा, सारा नहीं इसमें क्योंकि इसी ची टाइम लग जाना है। कूड़ मियाँ कूड़ बीबी खप होए खार। ये पति कूड़, ये पत्नी कूड़। ते ये मूल रिश्ता है, इसे तो नानके दादके सौरे चल दिन सब कूड़। हैरानगी है। जो दिखाई भी देवे, प्रभावित भी करे, असर भी पवे, पकड़ दे च ना आवे, उन्होंने कहते हैं कूड़, उन्होंने कहते हैं मिथ। और जो है, मैं फिर अर्ज करा, है दी हालत विच कुछ भी नहीं है। किसी चीज दे ते कहते है शब्द नहीं लाया जा सकता। धार्मिक विज्ञान किसी को भी नहीं कह सकते है, हो रहा है। बच्चा जवान हो रहा है, जवान बुढ़ा हो रहा है, बुढ़ा रोज रोज मर रहा है नहीं, मर रहा है। ये जवान है नहीं, हो रहा है बुढ़ा। ये बच्चा है नहीं, हो रहा है जवान। कहते है दी हालत विच कुछ भी नहीं है। इस तो हुण होर मैनूं कोई चंगा शब्द मिल नहीं रहा। धार्मिक विज्ञान, धार्मिक साइंस वो कहती है शब्द किसी ते भी नहीं जोड़ सकते तुसी। है दी हालत विच कुछ भी नहीं है, हो रहा है। बच्चा है नहीं, जवान हो रहे, जवान है नहीं, बुढ़ा हो रहे, बुढ़ा है नहीं, मर रहे। इसमें इस तरह कह दीजिए, चूंकि जिस तरह का धार्मिक विद्वानां ने सच की व्याख्या की है, उसनों बारीक शब्दां च बयान करिए
फिर तो सिर खपाई हो जाएगी। पर मैं इतना ही अर्ज कर दिया, है दी हालत विच कुछ भी नहीं है। असी जो सवेरे सी हुण नहीं हाँ, और जो हुण हाँ सवेरे नहीं होवां। पल पल विच बदल रहे। खड़े हाँ दरिया दे कंढे ते आखिए ओही दरिया है ते ओही दरिया है। कल भी आए सी, नहीं पता नहीं कितना पानी बह गया, कोई थोड़ी है। अगर वगदे हुए पानी का ना दरिया है तो वह पानी थोड़ी, वो तो लंघ गया, वो तो बह गया। सब कुछ बह रहा है, सब कुछ चंचल है। जे सब कुछ चंचल है, चल चल है, तो इसकी मंजिल की है, किथे पहुंचना है? नह चल जो नहीं चलता उत्थे पहुंचना है। हर एक दी मंजिल न चले, और सारे जीवन दी इशारात ने, हाईवे ते ने। कोई साथों पिछे ने, और किसे तो असी पिछे हैं। पिछे ने साथों पशु, मनुखां दे चों भी मनुख कुछ पिछे होणगे। हर हालत विच मनुख तो अगे नहीं है। अनंत मनुख साथों अगे आउणगे, साथों अगे आउणगे बेशुमार। और बेशुमार मनुखां तो असी अगे आवांगे। साडे पिछे भी हैं कोई मनुख, मनुखां दे पिछे भी हैगे ने पशु पक्षी। उन्हां दे पिछे भी बहाव चल रहा है, बनस्पति है। और उसदे पिछे भी बहाव चल रहे, पत्थर ने, रेत ने। उसदे पिछे भी फिर बहाव है, पानी है। उसदे पीछे भी है कुछ धुंध है, और उसदे पीछे भी कुछ है शब्द है। और फिर उसदे पीछे भी है कौन? नहचल परमात्मा है, ज्योत है, नूर है, ईश्वर है। सब कुछ उस तो बह रहा है, और सब कुछ उसकी तरफ जा रहा है। यह भी मैं अर्ज कर दें, सारा उस तो आया, सारा ही उसे दी तरफ जा रहा है। जिस दिन इस किसे नूं इसकी समझ आ जाती है, तो फिर दूजी पौड़ी की मूल पंक्ति है, नानक हुक्मे जे बुझे ताहों में कहे ना कोई। जिस दिन इस नियम की समझ आ जाती है, जिस दिन इस मर्यादा की समझ आ जाती है, जिस दिन इस हुक्म की समझ आ जाती है, तो कह देंदा बस तू ही है, तू ही है, तू ही है। आद भी तू, मद भी तू, अंत भी तू। ये बहाव तैथो होया, ये बहाव भी तो, बहाव लीन हो रहा है, तो ही अपने विच लीन हो रहे हैं। ये सब तो ही तू, मैं ना ही प्रभ सब किछ तेरा। ताहों में कहे ना कोहे, फिर वो नहीं आखदा मैं हाँ, मैं हाँ। वो फिर कोई कहता तू है, तू है, तू है। ये खेड खत्म हो जाती है। तो सच होए बिना सच का पता नहीं चलता। सच होने तो मुराद सच की समझ, सच का बोध, सच का ज्ञान। जो मेरी समझ दे चाहे वही है, बाकी नहीं है। मैं एक दफा फिर दोहरा दें, जो मेरी याद दे चाहे वही है, बाकी नहीं है। जो मेरे विचारां दे चाहे वही है, बाकी नहीं है। जो मेरी समझ च नहीं, मैं किस तरह मन लवा है। जो मेरी सिमरती च नहीं, याद दे च नहीं, मैं किस तरह मन लवा है। जो मेरे विचारां दे च कदी नहीं आया, मैं किस तरह कबूल कर लवा है। नहीं है जो मेरे विचार दे च नहीं है, नहीं है जो मेरी समझ दे च नहीं है, नहीं है जो मेरी चेतना दे च नहीं है। है लेकिन समझ दे च नहीं है लेकिन विचार दे च नहीं है लेकिन याद दे च नहीं है। जैसे मेरे जेब दे च एक कीमती हीरा है पर मेरी याद दे च नहीं है। अगर किधरे याद दे च आ जाए तो फिर समझ दे च नहीं है, हीरा है, पत्थर है। इस वास्ते जिसदी समझ आई है उसकी याद लाजमी, जिसदी याद आई है उसकी समझ लाजमी। नहीं तो याद भी बेमैनी,
ਸਮਝ ਵੀ ਬੇਮੈਨੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਉਹ ਸਮਝ ਵੀ ਸੰਬੰਧ ਨਹੀਂ ਜੋੜਦੀ ਅਗਰ ਯਾਦ ਨਹੀਂ, ਔਰ ਉਸ ਯਾਦ ਵੀ ਸਹੀ ਰਿਸ਼ਤਾ ਨਹੀਂ ਜੋੜਦੀ ਅਗਰ ਸਮਝ ਨਹੀਂ। ਇਹਨਾਂ ਦੋਹਾਂ ਦਾ ਸੁਮੇਲ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਇਹ ਸਤਸੰਗ ਸਮਝ ਵਾਸਤੇ ਹੈ ਤੇ ਯਾਦ ਵਾਸਤੇ ਹੈ। ਉਹ ਪਰਮਾਤਮਾ ਸਾਡੀ ਸਮਝ ਦੇ ਚ ਆ ਜਾਏ, ਸਾਡੀ ਯਾਦ ਦੇ ਚ ਆ ਜਾਏ, ਬਸ ਸਤਸੰਗ ਦਾ ਇਹੀ ਲਾਭ ਹੈ। ਗੁਰਦੁਆਰੇ ਆਉਣ ਦਾ ਇਹੀ ਲਾਭ ਹੈ। ਔਰ ਗੁਰਦੁਆਰੇ ਆ ਕੇ ਯਤਨ ਵੀ ਇਹੀ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਯਤਨ ਇਹੀ ਸਮਝ ਦੇ ਚ ਆਵੇ, ਯਾਦ ਦੇ ਚ ਆਵੇ। ਕੋਸ਼ਿਸ਼ ਜਦ ਅੰਦਰ ਝਾਤ ਮਾਰੀਏ ਯਾਦ ਕਿਹੜੇ ਪਾਸੇ ਜਾ ਰਹੀ ਹੈ, ਤੇ ਫਿਰ ਇਹ ਸਮਝਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ। ਕਿਉਂਕਿ ਬੁੱਧੀ ਦਾ ਦੀਪਕ ਪਰਿਪੂਰਨ ਪਰਮਾਤਮਾ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਬੌਧਿਕ ਦੀਪਕ ਸਭ ਨੂੰ ਦੇ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਦੇ ਦਿੱਤਾ। ਬਸ ਮਨੁੱਖ ਦੀ ਮਹਾਨਤਾ ਹੀ ਇਸੇ ਗੱਲ ਦੀ ਹੈ। ਤੋ ਸਚਿਆਰ ਕਿਵੇਂ ਬਣੀਏ? ਭਾਰਤ ਦੇ ਰਿਸ਼ੀ ਮੁਨੀਆਂ ਨੇ, ਪ੍ਰਾਚੀਨ ਸੰਤਾਂ ਨੇ, ਉਪਨਿਸ਼ਦਾਂ ਦੇ ਰਿਸ਼ੀਆਂ ਨੇ, ਸਿਮਰਤੀਆਂ ਦੇ, ਸ਼ਾਸਤਰਾਂ ਦੇ ਆਚਾਰੀਆ ਲੋਕਾਂ ਨੇ ਜੋ ਤਰੀਕਾ ਅਪਣਾਇਆ ਉਹ ਇਹ ਕਿ ਸਚਿਆਰ ਹੋਣ ਦੇ ਚ ਬਾਧਾ ਕੀ ਹੈ? ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮਨ ਮੈਲ ਹੈ। ਮਨ ਮੈਲੇ ਤੋਂ ਮੁਰਾਦ ਵਿਚਾਰ ਮੈਲੇ ਨੇ, ਸੋਚਣੀ ਮੈਲੀ ਹੈ, ਯਾਦਾਂ ਮੈਲੀਆਂ ਨੇ। तो मैल की है लोभ, मैल की है अहंकार, मैल की है वासना। सोचनी दे च परधन है, यादां दे च परतन है। और सब मेरे तो पिछे हुण मैं सारियां दे सिर ते होवां, ये अहंकार है। बस यही मैल है। ओ मैला मल कभू न धोवे, यही मैल है और कुछ भी मैल नहीं। ਇਹ ਮੈਲ ਪਾਣੀ ਨਾਲ ਨਹੀਂ ਧੁਲੇਗੀ। ਇਹ ਮੈਲ ਕਿਸੇ ਸਾਬਣ ਨਾਲ ਨਹੀਂ ਧੁਲਣ ਲੱਗੀ, ਕਿਉਂਕਿ ਮੈਲ ਬਾਹਰ ਹੈ ਹੀ ਨਹੀਂ। ਅਗਰ ਬਾਹਰ ਹੁੰਦੀ ਤੇ ਧੋ ਲੈਂਦੇ। ਇਹ ਮੈਲ ਮਨ ਦੇ ਚ ਹੈ, ਤੇ ਮਨ ਦੀ ਮੈਲ ਸਿਰਫ ਮੈਂ ਵੇਖ ਸਕਦਾ, ਮੇਰੇ ਮਨ ਦੀ ਮੈਲ ਤੁਸੀਂ ਨਹੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ। ਗੁਸਤਾਖੀ ਮਾਫ। ਤੁਹਾਡੇ ਮਨ ਦੀ ਮੈਲ ਸਿਰਫ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ, ਮੈਂ ਨਹੀਂ ਵੇਖ ਸਕਦਾ। ਮੈਂ ਕੀ ਸੋਚ ਰਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਪਤਾ, ਤੇ ਤੁਸੀਂ ਕਿਸ ਦੀ ਯਾਦ ਵਿੱਚ ਬੈਠੇ ਹੋ ਮੈਨੂੰ ਕੀ ਪਤਾ। ਕੀ ਸੋਚ ਰਹੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਮੈਨੂੰ ਕੀ ਪਤਾ, ਔਰ ਮੈਂ ਕੀ ਸੋਚ ਰਿਹਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਪਤਾ। ਦਿਨ ਭਰ ਮੇਰੇ ਵਿਚਾਰਾਂ ਵਿੱਚ ਕੀ ਚੱਲਦਾ ਹੈ, ਸੋਚਣੇ 'ਚ ਕੀ ਚੱਲਦਾ ਹੈ, ਯਾਦਾਂ ਵਿੱਚ ਕੀ ਚੱਲਦਾ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਪਤਾ, ਔਰ ਮੈਨੂੰ ਕੀ ਪਤਾ ਸਾਰਾ ਦਿਨ ਤੁਸੀਂ ਕੀ ਵਿਚਾਰ ਕਰਦੇ ਹੋ, ਕੀ ਸੋਚਦੇ ਹੋ, ਕੀ ਯਾਦ ਕਰਦੇ ਹੋ। ਤੇ ਹੱਥ ਜੋੜ ਕੇ ਮੈਂ ਮਾਫੀ ਮੰਗ ਲਵਾਂ। ਧਾਰਮਿਕ ਮਨੋਵਿਗਿਆਨ ਇਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਦਿਨ ਭਰ ਜੋ ਵਿਚਾਰ ਚੱਲਦੇ ਨੇ, ਜੋ ਸੋਚਣੀ ਚੱਲਦੀ ਹੈ, ਯਾਦਾਂ ਚੱਲਦੀਆਂ ਨੇ, 90% ਮੈਲੀਆਂ ਨੇ, ਸਿਰਫ 10% ਠੀਕ ਨੇ। ਗੁਸਤਾਖੀ ਮਾਂ। ਉਪਨਿਸ਼ਦਾਂ ਦੇ ਰਿਸ਼ੀ ਵੀ ਇਹੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਗੁਰਬਾਣੀ ਵੀ ਇਹੀ ਕਹਿੰਦੀ ਹੈ। ਮਾਈ ਮਨ ਮੇਰੋ ਬਸ ਨਾ ਨਿਸਬਾ ਸੁਰ ਬਿਖਿਆਨ ਕੋ ਧਾਵੇ, ਕਹਿ ਬਿਦਰੋ ਕੋ ਧਾਏ। ਤੇ ਦਿਨ ਰਾਤ ਗਲਤੀ ਸੋਚਦਾ, ਗਲਤੀ ਯਾਦਾਂ। तो अंदाजा है 90% गलत विचारां ने। गलत विचारां तो मुराद पर तन बारे सोचता है, पर धन बारे सोचता है। यही मैल है और कोई मैल नहीं। लोभ करके मन मैल है, काम करके मन मैल है, और हंकार करके मन मैल है, और तो कुछ भी नहीं। जितनी विचार चलती है, जितनी सोचनी चलती है, जितनी यादां चलदियां ने, उस दे साडा हंकार आउंदा है, लोभ आउंदा है, काम आउंदा है। और इस करके मन मैल है। तो किवें साफ करिए इसनूं, इस मैल नूं किवें धोईए? पहली समस्या। तो पुराने ऋषि मुनिया ने यह अंदाजा लाया, यात्रा पहले बाहर तो शुरू करिए।
ਇੱਕਦਮ ਅੰਦਰ ਦੀ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਏਗੀ, ਵਾਕਈ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ। ਮਨੁੱਖ ਦੀ ਪ੍ਰਾਰਥਨਾ ਵੀ ਬਾਹਰ ਹੈ, ਮਨੁੱਖ ਦਾ ਪੂਜਾ ਪਾਠ ਸਭ ਬਾਹਰ ਚੱਲਦਾ ਹੈ। ਯਾਤਰਾ ਪਹਿਲੇ ਬਾਹਰ ਤੋਂ ਆਰੰਭ ਕਰਨੀ ਪੈਂਦੀ ਹੈ, ਹਰ ਇੱਕ ਨੂੰ ਕਰਨੀ ਪੈਂਦੀ ਹੈ। ਔਰ ਬਾਹਰ ਤੋਂ ਜੋ ਕੁਝ ਕਰਨੀ ਪੈਂਦੀ ਉਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਰਮ ਕਾਂਡ। ਹਿੰਦੂ ਧਰਮ ਦਾ ਆਪਣਾ ਕਰਮ ਕਾਂਡ ਹੈ, ਇਸਲਾਮ ਦੀ ਆਪਣੀ ਸ਼ਰਅ ਕਰਮ ਕਾਂਡ ਹੈ, ਸਿੱਖ ਜਗਤ ਦਾ ਆਪਣਾ ਕਰਮ ਕਾਂਡ ਹੈ। ਕਰਮ ਕਾਂਡ ਇੱਕ ਦਵਾਈ ਹੈ, ਔਰ ਇਸ ਦਵਾਈ ਦੀ ਉਤਨੇ ਚਿਰ ਤੱਕ ਲੋੜ ਪੈਂਦੀ ਜਿਤਨੇ ਚਿਰ ਤੱਕ ਮਨੁੱਖ ਤੰਦਰੁਸਤ ਨਾ ਹੋ ਜਾਏ। ਫਿਰ ਤੰਦਰੁਸਤ ਮਨੁੱਖ ਦਵਾਈ ਨਹੀਂ ਖਾਂਦਾ। ਇਸ਼ਾਰਤਨ ਮੈਂ ਇਤਨਾ ਹੀ ਕਹਿ ਸਕਦਾ, ਕਿਉਂਕਿ ਕਰਮ ਕਾਂਡ ਵਿੱਚ ਗ੍ਰਸਿਆ ਹੋਇਆ ਮਨੁੱਖ ਔਰ ਸਾਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਦਪਰਹੇਜ਼ੀ ਵਿੱਚ ਜੀਵਿਆ ਹੋਇਆ ਮਨੁੱਖ ਜੋ ਤੰਦਰੁਸਤ ਹੁੰਦਾ ਹੀ ਨਹੀਂ, ਤੇ ਦਵਾਈ ਜੀਵਨ ਭਰ ਜਿਸ ਦਾ ਅੰਗ ਸੰਗ ਬਣ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਔਰ ਉਹ ਜਦ ਵੀ ਕਿਧਰੇ ਦੇਖੇਗਾ ਇਹ ਤੇ ਦਵਾਈ ਖਾਂਦਾ ਹੀ ਨਹੀਂ, ਤਾਂ ਉਹਨੇ ਕਹਿ ਦੇਣਾ ਇਹ ਅਧਾਰਮਿਕ ਹੈ, ਇਹ ਸ਼ਰਅ ਦੀ ਪਾਬੰਦੀ ਨਿਭਾਉਂਦਾ ਨਹੀਂ, ਇਹ ਤੇ ਅਧਾਰਮਿਕ ਹੈ। ਮਨਸੂਰ ਤੇ ਇਹੀ ਇਲਜ਼ਾਮ ਸੀ, ਇਹ ਤੇ ਅਧਾਰਮਿਕ ਹੈ। ਔਰ ਇਸੇ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਬੜੇ ਬੜੇ ਭਗਤ ਸੰਤ ਜਨਾਂ ਤੇ ਇਹੀ ਇਲਜ਼ਾਮ ਸੀ, ਅਧਾਰਮਿਕ ਨੇ। ਕਾਰਨ ਦਵਾਈ ਨਹੀਂ ਖਾਂਦੇ ਸਨ। ਵੀ ਜੋ ਅਸੀਂ ਕਰਮ ਕਾਂਡ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤੇ ਕਰਦੇ ਹੀ ਨਹੀਂ। ਕੁਰਾਈਆ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਨੇ ਤੇ ਸੂਰਜ ਨੂੰ ਪਾਣੀ ਹੀ ਨਹੀਂ ਦਿੰਦਾ। ਇਕਾਦਸ਼ੀ ਦਾ ਦਿਨ ਹੈ ਤੇ ਰੋਟੀ ਖਾ ਰਿਹਾ ਹੈ, ਵਰਤ ਹੀ ਨਹੀਂ ਰੱਖਦਾ। ਬੇਦੀਆਂ ਦੇ ਘਰ ਜਨਮ ਲੈ ਕੇ ਤੇ ਇੱਕ ਮੁਸਲਮਾਨ ਨੂੰ ਨਾਲ ਰੱਖੀ ਫਿਰਦਾ ਹੈ, ਮਰਦਾਨੇ ਨੂੰ ਉਹਦੇ ਹੱਥੋਂ ਖਾ ਲੈਂਦਾ ਹੈ। ਇਹਨੂੰ ਸੁੱਚ ਝੂਠ ਦਾ ਵੀ ਪਤਾ ਨਹੀਂ। ਪਰ ਹੁਣ ਕੌਣ ਦੱਸੇ, ਇੱਕ ਤੰਦਰੁਸਤ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਦਵਾਈ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਹੈ। ਇੱਕ ਸਵਸਥ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਔਸ਼ਧੀ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਹੈ। ਪਰ ਇੱਕ ਬਿਮਾਰ ਮਨੁੱਖ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੀ ਬਿਮਾਰਾਂ ਨਾਲ ਜੁੜਦਾ ਹੈ। ਗੁਰਬਾਣੀ ਦਾ ਫੈਸਲਾ, ਰੋਗੀ ਕੇ ਭਾਣੇ ਸਭ ਰੋਗੀ। ਲੰਬੇ ਰੋਗ ਦੇ ਚ ਜੀਣ ਵਾਲਾ ਮਨੁੱਖ ਕਿਸੇ ਨੂੰ ਤੰਦਰੁਸਤ ਮੰਨ ਨਹੀਂ ਸਕਦਾ। ਇਹ ਵੀ ਮੈਂ ਅਰਜ਼ ਕਰਦਾ ਹਾਂ। ਕਿਸੇ ਮਨੁੱਖ ਦੇ ਬਾਰੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕਹੀਏ ਨਾ ਤੇ ਬੜਾ ਦੁਸ਼ਟ ਹੈ, ਉਹਨੇ ਚੋਰੀ ਵੀ ਕੀਤੀ ਹੈ, ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਚੱਲਿਆ ਇਸਨੇ ਧੋਖਾ ਵੀ ਦਿੱਤਾ ਸੀ, ਅਗਲਾ ਇੱਕਦਮ ਮੰਨ ਲਵੇਗਾ, ਇੱਕਦਮ ਮੰਨ ਲਵੇਗਾ। ਕੋਈ ਪ੍ਰੂਫ ਨਹੀਂ ਮੰਗਦਾ, ਕੋਈ ਦਲੀਲ ਨਹੀਂ। ਤੇ ਜੇ ਕਹਿ ਦਈਏ ਫਲਾਣਾ ਸਮਾਧੀ ਲੀਨ ਹੋ ਗਿਆ, ਪਰਮ ਆਨੰਦ ਨੂੰ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰ ਲਿਆ ਉਸਨੇ, ਉੱਥੇ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਦੀ ਮੂਰਤੀ ਹੋ ਗਿਆ, ਕਹਿੰਦਾ ਨਹੀਂ, ਇੱਕਦਮ ਮੰਨਣ ਨੂੰ ਜੀ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਕਾਰਨ ਸੰਸਾਰ ਵਿੱਚ ਬਹੁ ਗਿਣਤੀ ਤੇ ਰੋਗੀਆਂ ਦੀ ਹੈ, ਜੋ ਜੋ ਦੀਸੇ ਸੋ ਸੋ ਰੋਗੀ। ਸਾਰੇ ਹੀ ਰੋਗੀ ਤੇ ਰੋਗੀ ਕੇ ਭਾਣੇ ਸਭ ਰੋਗੀ। ਤੇ ਹੁਣ ਕਹਿ ਦਈਏ ਕਦ ਮਨੁੱਖ ਤੰਦਰੁਸਤ ਵੀ ਹੈ, ਭਰੋਸਾ ਨਹੀਂ ਬਣਦਾ। तो फिर तंदुरुस्त मनुख ਨੂੰ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ? ਅਧਾਰਮਿਕ। ਇਹ ਔਸ਼ਧੀ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਖਾਂਦਾ? ਇਹ ਕਰਮ ਕਾਂਡ ਵਿੱਚ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਪ੍ਰਵਿਰਤ? तो कर्म कांडियां ਦੀ ਦ੍ਰਿਸ਼ਟੀ ਚ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਕੁਰਾਈਆ ਨੇ, ਭੂਤਨਾ ਬੇਤਾਲਾ ਨੇ। ਸ਼ਰਈ ਤੇ ਕਰਮ ਕਾਂਡੀਆਂ ਦੀ ਦ੍ਰਿਸ਼ਟੀ ਵਿੱਚ ਮੁਹੰਮਦ ਸਭ ਕਾਫਰ ਨੇ। ਇਹ ਵੀ ਮੈਂ ਅਰਜ਼ ਕਰਾਂ, ਬਦਰ ਦੀ ਲੜਾਈ ਦੇ ਚ ਇੱਕ ਪੱਥਰ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਦੇ ਅਗਲੇ 2 ਦੰਦ ਤੋੜ ਦਿੱਤੇ ਗਏ ਸਨ। ਇਸ ਲੜਾਈ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਬਚਾਓ ਕਰਕੇ ਇਹ ਨਸੇ ਨੇ। ਰਾਤ ਦਾ ਵਕਤ ਹੈ, ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਸੈਨਾ ਨਾਲ ਹੈ। ਮੈਂ ਪੜ੍ਹ ਰਿਹਾ ਸੀ ਇਤਿਹਾਸ ਇੱਕ ਦਿਨ, ਹੈਰਾਨ, ਜਿਵੇਂ ਹਜ਼ਾਰਾਂ ਦੀ ਵਹੀਰ ਮੁਗਲ ਸੈਨਾ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਨੂੰ ਲੱਭ ਰਹੀ ਹੈ। ਕੋਟਲਾ ਪਠਾਣਾ ਵਿੱਚ, ਮਾਛੀਵਾੜੇ ਵਿੱਚ, ਲੁਧਿਆਣੇ ਦੇ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਇੱਕ ਇੱਕ ਪਿੰਡ ਦੀ ਟੋਲ ਬਾਲ, ਔਰ ਹਜ਼ਾਰਾਂ ਦੇ ਇਸ ਵਹੀਰ ਨੂੰ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਨਹੀਂ ਮਿਲੇ। ਹਜ਼ਾਰਾਂ ਲੱਭ ਰਹੇ ਨੇ, ਹਰ ਪਿੰਡ ਵਿੱਚ ਲੱਭਿਆ ਜਾ ਰਿਹਾ, ਹਰ ਸ਼ਹਿਰ ਵਿੱਚ ਲੱਭਿਆ ਜਾ ਰਿਹਾ, ਨਹੀਂ ਮਿਲੇ।
तो लाजमी किसी गैबी शक्ति ने अपनी आगोश दे चले। वो वैगी शक्ति चाहे गनी खां दे रूप च आवे या नबी खां दे या कोटला पठाना दे जो है चौधरी दे रूप च आवे, लंबा चौड़ा इतिहास। कहते भजदे भजदे मोहम्मद साहब थक गए, नाल अबू बकर है। कहते अबू बकर हुण चलिया ते नहीं जाता मेरे को, और दुश्मन पिछे ने और हजारां दी तादाद दे। हुण जे चलिया नहीं जाता तो हुण खुदा ही कुछ करे। जितनी मेरी पैरां च शक्ति दी सी खुदा ने वो जवाब दे गई है, मैं नहीं बच सकता। एक गुफा सी पहाड़ दे अबू बकर नूं कहा चलो इस दे चलिए। वो कहंदा नहीं हजरत पकड़े जावांगे थे, पिछे आ रहे ने और साडे कदमां दे निशान नापदे आ रहे ने, इत्थे ते पकड़े जावांगे। नहीं चल तुम। दोवें चले गए। अबू बकर कहंदा हजारां दी तादाद पिछे आ रही है और असी दो, हजरत की करांगे। मुहम्मद साहब कहंदे गिणती ठीक कर, वो तो बिल्कुल भुल गए, असी दो नहीं आ तीन आ। अबू बकर इधर उधर देखदा है, कहंदा हजरत आपां ते दो ही आ। नहीं। अबू बकर कहंदा तुसी हो मैं हां, और ते कोई नहीं। नहीं गौर नाल देख, मैं हां तू है, खुदा भी है, तीन आप दो थोड़ी हां, वो भी है, तीजा भी है। कहते एक मकड़ी ने जाला कर दिता उस गुफा दे अगों, जाला। जद आए ने ये फौजी देखते ने जाला कोई पुरानी गुफा है, अगर हुणे किसी मनुख ने प्रवेश किया होंदा तो जाला ते टुटना सी। नहीं अबू बकर तीन आ सी, मैं हां तू है, खुदा भी है। तो मैं अर्ज करा एक काफर क्यों ने सारियां दी निगाह दे बुतां दी पूजा दी मनाही कर दी। कहने लगे नहीं, अंदरों मेरा खुदा प्रगट हो गया। भगत कबीर कहते ने क्योंकि कबीर दे पिता ने इस्लाम कबूल कर लिया सी, शूदरां ते इतना दबाव पै गया सी, इन्हां नूं इस्लाम कबूल करना पिया। भारत दे नमाज नहीं पढ़दा, कबीर कहते ने पढ़न जांदा मैं रोज, तेनू देखिया नहीं कदी मस्जिद दे। तो कबीर दे बोल ने देही महजिद मन मौलाना सहज नमाज गुजारे। ये देही मेरी मस्जिद है, मन मेरा मौलवी है, ज्ञान दी नमाज मैं हर वक्त पढ़दा, तुसी 5 टाइम पढ़दे, मैं हर वक्त पढ़दा। हुण इस तरह का बंदा तो इंज दिसेगा, ये तो दवाई खांदा ही नहीं, ये तो औषधि खांदा ही नहीं। बीमार हो के औषधि नहीं खांदा, जबरदस्ती खिलाओ नहीं खांदा तां भी खिलाओ। तो मैं अर्ज करा इस तरह के मनुख जद कदी तंदुरुस्त हो जाते हैं, बीमार लोग उन्होंने तंदुरुस्त मनन नूं राजी नहीं होंदे। क्यों? लंबी बीमारी दे जीण वाला गुरबाणी दा फैसला रोगी के भाणे सब रोगी, सब रोगी ने। औषधि नहीं खा रहा, यदि श्रद्धा टूट गई है, ये काफर है, खिलाओ दवाई। और कौन दसे तंदुरुस्त नूं नहीं लोड़, ये तो पहुंच गया। उसने चलना है, उसने भटकना है जो रस्ते दे चे, जो घर पहुंच गया। हुण क्यों चले? हुण तो बैठेगा, बैठ के आनंद लेगा, थकेवा लाएगा। अक्सर इस तरह के पुरुष समझदे च ना आए। तो प्राचीन ऋषि मुनिया ने मन दे ते जो कूड़ दी मैल, कूड़ की जो
ਦਿਖਾਈ ਵੀ ਦਿੰਦਾ ਹੈ, ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਵੀ ਕਰਦਾ ਹੈ, ਤੇ ਪਕੜੀਏ ਹੈ ਨਹੀਂ, ਪਕੜਦੇ ਚ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ, ਝੂਠ। ਇਸ ਨੂੰ ਅਨਰਵਚਨੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਹੈ ਨਹੀਂ ਹੈ, ਨਹੀਂ ਹੈ, ਹੈ। ਇਹ ਦੋ ਜੋੜਨੇ ਪੈਂਦੇ ਨੇ। ਹੈ ਦੀ ਹਾਲਤ ਵਿੱਚ ਕੇਵਲ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਹੈ, ਉਸੇ ਨੂੰ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਹੈ। ਸੰਸਾਰ ਇਹਨੂੰ ਅਨਰਵਚਨੀ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਹੈ ਨਹੀਂ ਹੈ, ਨਹੀਂ ਹੈ, ਹੈ। ਕਿਉਂਕਿ ਬਿਲਕੁਲ ਇਹ ਵੀ ਨਹੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਨਹੀਂ ਹੈ, ਦਿਖਾਈ ਦਿੰਦਾ ਹੈ, ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਕਰਦਾ ਹੈ। ਪਰ ਹੈ ਵੀ ਨਹੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ, ਬਹਾਵ ਹੈ, ਲੰਘ ਗਿਆ, ਪਕੜਦੇ ਚ ਨਹੀਂ ਆਇਆ। ਮੈਂ ਫਿਰ ਅਰਜ਼ ਕਰਾਂ, ਹੈ ਨਹੀਂ ਹੈ, ਨਹੀਂ ਹੈ, ਹੈ। ਇਸ ਨੂੰ ਗੁਰਬਾਣੀ 'ਚ ਬਿਆਨ ਕਰਦੀ ਹੈ, ਜਗ ਜੀਵਨ ਐਸਾ ਸੁਪਨੇ ਜੈਸਾ, ਜੀਵਨ ਸੁਪਨ ਸਮਾਨ, ਸਮਸਤ ਬ੍ਰਹਿਮੰਡ ਦਾ ਜੀਵਨ ਹੈ ਪਰ ਸੁਪਨੇ ਜੈਸਾ। ਪਰ ਅਸੀਂ ਇਹ ਨਹੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਸੁਪਨਾ ਨਹੀਂ ਹੈ। ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਹੈ? ਸੁਪਨਾ ਤੇ ਹੈ। ਸੁਪਨਾ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਕਰਦਾ ਹੈ। ਸੁਪਨੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਅਗੰਮੀ ਵਸਤੂ, ਕੋਈ ਕੀਮਤੀ ਚੀਜ਼ ਮਿਲ ਜਾਏ, ਮਨ ਉਤਨਾ ਹੀ ਖੁਸ਼ ਹੁੰਦਾ ਜਿਤਨਾ ਜਾਗਰਤ ਅਵਸਥਾ ਵਿੱਚ। ਸੁਪਨੇ 'ਚ ਕੋਈ ਅਜ਼ੀਜ਼, ਸੰਬੰਧੀ, ਪਿਆਰਾ ਵਿਛੜ ਜਾਏ, ਮਨ ਉਤਨਾ ਹੀ ਦੁਖੀ ਹੁੰਦਾ ਜਿਤਨਾ ਜਾਗਰਤ ਅਵਸਥਾ ਵਿੱਚ। ਸੁਪਨੇ ਵਿੱਚ ਮਨੁੱਖ ਨੇ ਕਤਲ ਕੀਤਾ ਹੈ, ਕੋਈ ਵੱਡਾ ਜੁਰਮ ਕੀਤਾ ਹੈ, ਮਨ ਇਤਨਾ ਹੀ ਭੈਭੀਤ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਮਹਿਲਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਜਿਤਨਾ ਜਾਗਰਤ ਵਿੱਚ। ਤਨ ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਹੁੰਦਾ ਹੈ। ਸੁਪਨੇ ਵਿੱਚ ਮਨੁੱਖ ਨੇ ਦੁਰਾਚਾਰ ਕੀਤਾ ਹੈ, ਯਕੀਨ ਜਾਣੋ ਸਰੀਰ ਦੀ ਉਹੀ ਹਾਲਤ ਬਣਦੀ ਹੈ ਜੋ ਜਾਗਰਤ ਅਵਸਥਾ ਵਿੱਚ। ਫਿਰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਹਿ ਦਈਏ ਕਿ ਸਿਰਫ ਸੁਪਨਾ ਸੁਪਨਾ ਹੀ ਹੈ? ਨਹੀਂ ਹੈ, ਨਹੀਂ। ਨਾਲੇ ਵੀ ਕਹਿਣਾ ਪਏਗਾ ਹੈ, ਪ੍ਰਭਾਵਿਤ ਹੋਇਆ ਹੈ ਤਨ, ਬਕਾਇਦਾ ਅਸਰ ਹੋਇਆ ਹੈ। ਤਨ ਦਾ ਅਸਰ ਮਨ ਤੇ ਪੈਂਦਾ, ਮਨ ਦਾ ਅਸਰ ਤਨ ਤੇ ਪੈਂਦਾ। ਪਰ ਸੁਪਨੇ ਤੋਂ ਮੁਰਾਦ ਇਹ ਨਹੀਂ ਹੈ, ਸ਼ਾਇਦ ਨਹੀਂ ਹੈ, ਅਨਰਵਚਨੀ। ਐਸਾ ਨਹੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹੈ, ਸਿਰਫ ਹੈ, ਇਹ ਤੇ ਪਰਮਾਤਮਾ ਹੈ। ਸੰਸਾਰ ਹੈ ਨਹੀਂ ਹੈ, ਨੈਣੋ ਦੇਖਤ ਇਹ ਜਗ ਜਾਈ, ਤੇ ਬਹਾਵ ਹੈ, ਤੇ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਨਹੀਂ ਹੈ। ਹੈਗਾ ਸੀ ਬਚਪਨਾ ਕਿਸੇ ਵਕਤ, ਨਹੀਂ ਹੈ ਅੱਜ। ਐਸੀ ਜਵਾਨੀ ਅੱਜ ਨਹੀਂ ਹੈ। ਐਸਨ ਮਾਂ ਬਾਪ ਅੱਜ ਨਹੀਂ ਨੇ। ਫਰੀਦਾ ਕਿੱਥੇ ਤੈਡੇ ਮਾਪਿਆਂ, ਜਿੰਨੀ ਤੂੰ ਜਣਿਆ। ਕੱਲ ਤੇ ਹੈ ਸਨ, ਮੇਰੀ ਮਾਂ ਵੀ ਸੀ, ਮੇਰਾ ਪਿਤਾ ਵੀ ਸੀ, ਬਾਬਾ ਫਰੀਦ, ਪਰ ਹੁਣ ਨਹੀਂ ਨੇ। ਫਰੀਦਾ ਕਿੱਥੇ ਤੈਡੇ ਮਾਪਿਆਂ, ਜਿੰਨੀ ਤੂੰ ਜਣਿਆ। ਤੈਂ ਪਾਸੋਂ ਉਹ ਲੱਦ ਗਏ, ਤੂੰ ਅਜੇ ਨਾ ਪਤੀਣਿਆ। ਤੈਨੂੰ ਅਜੇ ਵੀ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਈ ਸਭ ਕੁਝ ਸੁਪਨਾ ਹੈ, ਨਹੀਂ ਹੈ। ਕੱਲ ਮਾਂ ਸੀ, ਅੱਜ ਨਹੀਂ ਹੈ। ਐਸਾ ਨਹੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਮਾਂ ਨਹੀਂ ਸੀ, ਹੈ ਸੀ, ਅੱਜ ਨਹੀਂ ਹੈ। ਇਹ ਨਹੀਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਕਿ ਪਿਤਾ ਨਹੀਂ ਸੀ, ਹੈ ਸੀ, ਅੱਜ ਨਹੀਂ ਹੈ। ਬਹਾਵ ਹੈ। ਕੱਲ ਮਾਂ ਸੀ, ਅੱਜ ਨਹੀਂ ਹੈ। ਕੱਲ ਪਿਤਾ ਸੀ, ਅੱਜ ਨਹੀਂ ਹੈ। ਅੱਜ ਮੈਂ ਹਾਂ, ਕੱਲ ਨਹੀਂ ਹੋਵਾਂਗਾ। ਅੱਜ ਹਾਂ, ਕੱਲ ਨਹੀਂ ਹੋਵਾਂਗਾ। ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮਨੁੱਖ ਕਿਸੇ ਹੱਦ ਤੱਕ ਕਬੂਲ ਕਰ ਲੈਂਦਾ ਹੈ ਸਭ ਕੁਝ ਦੇ ਪ੍ਰਤੀ, ਸਿਆਣੇ ਤੋਂ ਸਿਆਣਾ ਮਨੁੱਖ, ਵੀ ਇਹ ਸਭ ਕੁਝ ਹੈ, ਕੱਲ ਨਹੀਂ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਪਰ ਪੁਰਖਾ ਉਸ ਵਿੱਚ ਤੂੰ ਵੀ ਤੇ ਹੈ ਨਾ, ਤੂੰ ਕਬੂਲ ਕਰ, ਤੂੰ ਵੀ ਨਹੀਂ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਤੇਰੇ ਬੱਚੇ ਵੀ ਕਹਿ ਦੇਣਗੇ ਕੱਲ ਤੇ ਪਿਤਾ ਸੀ, ਅੱਜ ਨਹੀਂ ਹੈ। ਕੱਲ ਤੇ ਮਾਂ ਸੀ, ਅੱਜ ਨਹੀਂ ਹੈ। ਸਭ ਕੁਝ ਦੇ ਤੇ ਮੋਹਰ ਸੁਪਨੇ ਦੀ ਲਾਂਦਾ ਹੈ, ਆਪਣੇ ਉੱਤੇ ਨਹੀਂ ਹੈ। ਨਹੀਂ ਹੈ ਦੀ ਹਾਲਤ ਵਿੱਚ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਸਿਵਾਏ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਤੋਂ, ਔਰ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਬਾਕੀ ਸਭ ਕੁਝ ਹੈ, ਸ਼ਾਇਦ ਨਹੀਂ ਹੈ, ਨਹੀਂ ਹੈ, ਹੈ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਜਿਸ ਦੀ ਹਾਲਤ ਹੋਵੇ ਉਸ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕੂੜ, ਝੂਠ।
ਇਹ ਝੂਠ ਦੀ ਮਹਿਲ, ਇਹ ਝੂਠ ਦੀ ਦੀਵਾਰ ਕਿਵੇਂ ਟੁੱਟੇ? ਕਿਉਂ ਸਚਿਆਰਾ ਹੋਈਏ, ਕਿਉਂ ਕੂੜੇ ਟੁੱਟੇ ਪਾਰ। ਜੋ ਹੈ ਤੇ ਨਹੀਂ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਤੇ ਜੋ ਨਹੀਂ ਹੈ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਬਸ ਇਸੇ ਦੀ ਪਕੜ ਹੈ। ਜੋ ਹੈ ਤੇ ਕਤਈ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਹੈ ਹਮੇਸ਼ਾ ਹੈ। ਆਦ ਸੱਚ ਜੁਗਾਦ ਸੱਚ ਹੈ ਵੀ ਸੱਚ, ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਵੀ ਸੱਚ। ਜੋ ਹੈ ਹਰ ਵਕਤ ਹੈ। ਇਸ ਦੇ ਵਿਚਕਾਰ ਦੀਵਾਰ ਕੀ ਹੈ? ਜੋ ਹੈ ਨਹੀਂ ਹੈ, ਬਸ ਇਹ ਦੀਵਾਰ ਹੈ, ਹੋਰ ਕੋਈ ਦੀਵਾਰ ਨਹੀਂ। ਇਹ ਜੀਵਨ ਦੀਵਾਰ ਹੈ, ਜੋ ਹੈ ਨਹੀਂ ਹੈ। ਪਰ ਇਸ ਜੀਵਨ ਵਾਸਤੇ ਸਭ ਕੁਝ ਚਾਹੀਦਾ, ਜੋ ਹੈ ਕੱਲ ਨਹੀਂ ਹੋ ਜਾਂਦਾ। ਜੀਵਨ ਸੀਮਤ ਹੈ, ਫਿਰ ਇਸ ਜੀਵਨ ਦੇ ਲਈ ਮਨੁੱਖ ਲੰਬਾ ਲੋਭ, ਲੰਬੀ ਵਾਸ਼ਨਾ, ਲੰਬਾ ਹੰਕਾਰ। ਅੱਗੇ ਪੌੜੀਆਂ 'ਚ ਇਸ ਦਾ ਸਾਰਾ ਖੁਲਾਸਾ ਹੋਵੇਗਾ। ਇਹ ਥੋੜੀ ਕਿ ਮੈਂ 100 ਸਾਲ ਜੀਵਣਾ ਹੈ, ਜੇ ਜੁਗ ਚਾਰੇ ਯਾਰ, ਜਾਂ ਮੈਂ ਲੱਖਾਂ ਸਾਲ ਜੀਵਣਾ ਹੈ, ਤਾਂ ਫਿਰ ਲੋਭ ਵੀ ਇਤਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਮੈਂ ਲੱਖਾਂ ਸਾਲ ਜੀਵਣਾ ਹੈ, 4 ਯੁਗਾਂ ਤੱਕ ਜੀਵਣਾ ਹੈ, ਉਸ ਤੋਂ ਵੀ ਜ਼ਿਆਦਾ ਜੀਵਣਾ ਹੈ, ਤਾਂ ਫਿਰ ਹੰਕਾਰ ਵੀ ਉਤਨਾ ਹੀ ਚਾਹੀਦਾ ਹੈ, ਵਾਸ਼ਨਾ ਵੀ ਉਤਨੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ। ਫਿਰ ਤੇ ਸਾਰਾ ਪਸਾਰਾ ਵੀ ਉਤਨਾ ਹੀ ਚਾਹੀਦਾ ਹੈ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮਨ ਇੱਕੋ ਹੀ ਸਾਧਨਾ ਨਾਲ ਟਿਕਦਾ। ਮੈਂ ਦੁਹਰਾ ਦਿਆਂ, ਮੌਤ ਨੂੰ ਕਬੂਲ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਕਿਤਨਾ ਮਨੁੱਖ ਜਪ ਤਪ ਕਰੇ, ਕਿਤਨੀ ਬਾਣੀ ਪੜ੍ਹੇ, ਮੌਤ ਕਬੂਲ ਨਹੀਂ, ਮਨ ਨਹੀਂ ਟਿਕਦਾ। ਬਾਣੀ ਦੇ ਪੜ੍ਹਦਿਆਂ ਵੀ ਨਹੀਂ ਟਿਕੇਗਾ, ਗੁਸਤਾਖੀ ਮਾਫ, ਸੇਵਾ ਕਰਦਿਆਂ ਵੀ ਨਹੀਂ ਟਿਕੇਗਾ, ਦਾਨ ਪੁੰਨ ਕਰਦਿਆਂ ਵੀ ਨਹੀਂ ਟਿਕੇਗਾ। ਬੜੇ ਬੜੇ ਦਾਨੀਆਂ ਦੇ ਮਨ ਭਟਕਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲਣਗੇ, ਬੜੇ ਬੜੇ ਗਿਆਨੀਆਂ ਦੇ ਮਨ ਤੁਹਾਨੂੰ ਭਟਕਦੇ ਮਿਲਣਗੇ, ਬੜੇ ਬੜੇ ਸੇਵਾ ਕਰਨ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਮਨ ਤੁਹਾਨੂੰ ਭਟਕਦੇ ਮਿਲਣਗੇ। ਹਾਂ, ਸੇਵਾ ਕਰਦੇ ਹੋਇਆ ਔਰ ਬਾਣੀ ਪੜ੍ਹਦੇ ਹੋਇਆ, ਗਿਆਨ ਹਾਸਲ ਕਰਦੇ ਹੋਇਆ, ਜਪ ਤਪ ਕਰਦੇ ਹੋਇਆ, ਦਾਨ ਦੇਂਦੇ ਹੋਇਆ, ਕਿ ਇੱਕ ਗੱਲ ਨਾਲ ਕਬੂਲ ਹੋ ਜਾਏ ਕਿ ਪਹਿਲਾ ਮਰਨ ਕਬੂਲ, ਜੀਵਨ ਕੀ ਛੜਾਸ ਹੋਏ ਸਬਨ ਕੀ ਰੇਨ ਕਾ, ਤੋ ਆਓ ਹਮਾਰੇ ਪਾਸ। ਮੈਂ ਉਸ ਦਿਨ ਅਰਜ਼ ਕੀਤੀ ਸੀ, ਸਰੀਰ ਤੇ ਮੌਤ ਆਉਂਦੀ ਹੈ, ਸਰੀਰ ਨੂੰ ਰਾਖ ਕਰ ਦਿੰਦੀ ਹੈ, ਖਾਕ ਕਰ ਦਿੰਦੀ ਹੈ। ਤੇ ਮੌਤ ਨੂੰ ਜਦ ਮਨ ਕਬੂਲ ਕਰ ਲੈਂਦਾ ਹੈ ਤਾਂ ਮਨ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਨੂਰ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਈਸ਼ਵਰ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਕਿਉਂਕਿ ਮਨ ਮਿਟ ਕੇ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਮਨ ਦਾ ਮਿਟਣਾ ਕੀ? ਆਪਣੇ ਵਿਚਾਰਾਂ ਦਾ ਮਿਟਣਾ। ਤੇ ਆਪਣੇ ਵਿਚਾਰਾਂ ਦਾ ਮਿਟਣਾ ਕੀ? ਲੋਭ ਦਾ ਮਿਟਣਾ, ਕਾਮ ਦਾ ਮਿਟਣਾ, ਹੰਕਾਰ ਦਾ ਮਿਟਣਾ। ਵਿਚਾਰਾਂ 'ਚ ਇਹੀ ਕੁਛ ਹੈ। ਮਨ ਦਾ ਮਿਟਣਾ ਕੀ? ਯਾਦਾਂ ਦਾ ਮਿਟਣਾ। ਤਾਂ ਆਪਣੀ ਯਾਦਾਂ ਦੇ 'ਚ ਹੈ ਕੀ? ਤਾਂ ਮੈਂ ਅਰਜ਼ ਕਰਾਂ, ਯਾਦਾਂ ਦੇ 'ਚ ਪਦਾਰਥ ਨੇ, ਵਾਸ਼ਨਾ ਹੈ, ਲੋਭ ਹੈ, ਹੰਕਾਰ ਹੈ, ਔਰ ਹੈ ਕੀ? ਸੋਚਣੀ ਦੇ 'ਚ ਇਹੀ ਕੁਛ ਹੈ। ਮਨ ਮਿਟ ਗਿਆ, ਆਪਣੀ ਸੋਚਣੀ ਮਿਟ ਗਈ। ਕਹੋ ਕਬੀਰ ਬੁੱਧ ਹਰ ਲਈ ਮੇਰੀ, ਬੁੱਧ ਬਦਲੀ ਸਿਧ ਪਾਈ। ਕਹਿੰਦਾ ਜਪ ਨੇ ਤੇ ਮੌਤ ਨੂੰ ਜਦ ਮੈਂ ਕਬੂਲ ਕੀਤਾ, ਕਹੋ ਕਬੀਰ ਮਰਨ ਮਨ ਮਾਨਿਆ, ਮਨ ਨੇ ਮਰਨਾ ਕਬੂਲ ਕਰ ਲਿਆ। ਭਗਤ ਕਬੀਰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ, ਤਸਲੀਮ ਕਰ ਲਿਆ, ਕਬੂਲ ਕਰ ਲਿਆ। ਤੇ ਫਿਰ ਹੋਇਆ ਕਿ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਨੇ ਮੇਰੀ ਮਤ ਚੁਰਾ ਲਈ। ਕਹੋ ਕਬੀਰ ਬੁੱਧ ਹਰ ਲਈ ਮੇਰੀ, ਬੁੱਧ ਬਦਲੀ ਸਿਧ ਪਾਈ। ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਇੱਕ ਨਾਮ ਹਰ ਹੈ, ਤੇ ਹਰ ਦੇ 18 ਅਰਥ ਨੇ, ਤੇ ਹਰ ਦਾ ਇੱਕ ਅਰਥ ਇਹ ਹੈ, ਹਰ ਲੈਣਾ, ਚੁਰਾ ਲੈਣਾ। ਤੋ ਹਰੀ ਦਾ ਅਰਥ ਚੋਰ ਵੀ ਹੈ। ਹੈਰਾਨਗੀ ਹੈ ਇਸ ਮਾਮਲੇ 'ਚ ਭਾਰਤ ਦੇ ਸੰਤ ਨਿਰਾਲੇ ਨੇ ਕਿ ਰੱਬ ਨੂੰ ਇਹ ਨਾਮ ਦੇਣ ਲੱਗਿਆਂ ਸੰਕੋਚ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਵੀ ਕਮ ਸੇ ਕਮ ਰੱਬ ਨੂੰ ਚੋਰ ਕਿਉਂ ਕਿਹਾ। ਚੋਰ ਵਿੱਚ ਇੱਕ ਗੁਣ ਹੈ, ਜਿਸ ਦੇ ਘਰ ਪ੍ਰਵੇਸ਼ ਕਰੇਗਾ ਰਾਤ ਦੇ ਸਮੇਂ, ਪ੍ਰਵੇਸ਼ ਇਸ ਢੰਗ ਨਾਲ ਕਰਦਾ ਹੈ, ਘਰ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਕੁਝ ਨਹੀਂ ਪਤਾ ਚੱਲਦਾ। ਅਗਰ ਘਰ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਕੁਝ ਪਤਾ ਚੱਲੇ ਤਾਂ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਚੋਰ ਅਨਾੜੀ ਹੈ, ਨਾ ਸਮਝ ਹੈ, ਨੌ ਸਿੱਖੀ ਹੈ। ਘਰੋਂ ਸਭ ਕੁਝ ਚੁੱਕ ਲੈਂਦਾ ਹੈ, ਕੀਮਤੀ ਚੀਜ਼, ਘਰ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਕੁਝ ਨਹੀਂ ਪਤਾ ਚੱਲਦਾ। ਘਰ ਤੋਂ ਬਾਹਰ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਘਰ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ ਕੁਝ ਨਹੀਂ ਪਤਾ ਚੱਲਦਾ। ਜਾਗਦੇ ਨੇ ਘਰ ਵਾਲੇ, ਹੋਸ਼ ਦੇ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਤਾਂ ਉਦੋਂ ਪਤਾ ਚੱਲਦਾ ਹੈ।
ਤੇ ਕੋਈ ਚੋਰ ਆਇਆ ਸੀ, ਲੈ ਗਿਆ ਸਭ ਕੁਝ, ਚਲਾ ਗਿਆ। ਕਹਿੰਦੇ ਜਿਸ ਵਕਤ ਮਨੁੱਖ ਦੇ ਅੰਤਿਸ਼ਕਰਨ ਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਪ੍ਰਵੇਸ਼ ਕਰਦਾ, ਉਸ ਸਮੇਂ ਨਹੀਂ ਕੁਝ ਪਤਾ ਚੱਲਦਾ, ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਪਤਾ ਚੱਲਦਾ। ਹਾਲਤ ਉਹ ਸਮਾਧੀ ਦੀ ਆਉਂਦੀ ਹੈ, ਅੱਖਾਂ ਮੀਟੀਆਂ ਹੋਈਆਂ, ਜਪ ਦੀ ਹਾਲਤ, ਅੰਧੇਰਾ ਆਉਂਦਾ ਹੈ, ਇੰਜ ਵੀ ਕਹਿ ਲਓ। ਉਸ ਹਾਲਤ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਮਨੁੱਖ ਦੇ ਅੰਦਰ ਪ੍ਰਵੇਸ਼ ਕਰਦਾ ਹੈ, ਉਸ ਵਕਤ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਪਤਾ ਚੱਲਦਾ। ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਜਦ ਥੋੜੀ ਜਿਹਾ ਹੋਸ਼ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਆਉਂਦੀ ਹੈ ਤਾਂ ਹੈਰਾਨ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਇਹ ਅਵਸਥਾ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਬਣ ਗਈ ਮੇਰੀ, ਹੈਰਾਨ ਹੋ ਜਾਂਦਾ। ਇਸ ਦਾ ਪੂਰਾ ਨਿਖੇੜਾ ਕੀਤਾ ਹੈ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਨੇ। ਦਿਨ ਏਕ ਅਜਬ ਆਤਮ ਰਾਮ, ਜਹ ਅਮਿਤ ਤੇਜ ਅਵਗਤ ਅਕਾਮ, ये कौन आए आत्म स्वरूप, जह अमित तेज अवगत अभूत। ये परम प्रकाश, ये परम चानना, ये परम सुख कौन है, ये कदों आया है, इसने कदों प्रवेश किया है, ये कौन है। गुरु गोबिंद सिंह जी महाराज दे ए वाक अभ्यासी दे वाक, ये सब कुछ आया है, आमदियां ते नहीं पता चलिया, चोर की तरह आउंदा है। हरि कुछ लै भी जाता है कि कहो कबीर बुध हर लई मेरी, हरि ने मेरी बुद्धि चुरा लई, जिहड़ी मेरी सोचनी सी, जो मेरे विचार सन, जो मेरियां यादां सन, सारियां ही चुरा लईयां, अपने विचार दे दिते, अपनी सोचनी दे दी, अपनी अकल दे दी, अपना सब कुछ रख गया, मेरा सब कुछ ले गया, मेरे सारे दुख ले गया, अपना परम आनंद रख गया, मेरा सारा अंधेरा ले गया, अपना परम प्रकाश रख गया, मेरे सारे गुनाह ते पाप ले गया, अपनी सारी पवित्रता रख गया। ऐसा चोर तुच्छ लेके चला गया है, महान दे के जो है उसने दे देता है। सारी गलाजत, सारे गुनाह चुक के ले गए, सारे पुण्य, सारी पवित्रता दे दी। कहो कबीर बुध हर लई मेरी, बुध बदली सिद्ध पाई। कहता मेरी बुद्धि उस परमात्मा ने हर लई, चुरा लई, मैनू नहीं पता चलिया कि मैं ले गया। कबीर बड़ी हिम्मत दी गल, मेरी सोचनी ले गया। सुध में ना सुध रही, मत में ना मत है, मेरी अपनी सुध बुध नहीं रही, मेरी अपनी अकल नहीं रही, वो तो ले गया। कदों ले गया तो कदों उसने प्रवेश किया है, पता ही नहीं चलिया, चोर की तरह आया है, ले गया सब कुछ, रख गया अपनी सोचनी, रख गया अपनी यादां, रख गया अपना ज्ञान, जिस विच आनंद ही आनंद सी, प्रकाश ही प्रकाश, खुशियां ही खुशियां सन। तो खैर पाल मैल कूड़ दी है, दीवार कूड़ दी है, मैल मन ते कूड़ दी है। तो मैं फिर अर्ज करा, कूड़ किसनू कहंदे है? नहीं है, नहीं है, है। सिर्फ ऐसा नहीं कह सकते है। कूड़ मियां कूड़ बीबी खप होए खार, गुस्ताखी माफूम चूंकि सतगुर दी पंक्ति मैं अर्थ कर दिया। हैगी सी पत्नी अज नहीं है, ऐसी पति अज नहीं है, आखिर दोवां विच एक ते वारी वारी जांदा है। कल ते है सी अज नहीं है, कल ते है सी अज नहीं है नहीं है। कल ते मां है सी अज नहीं है, कल ते पिता है सी अज नहीं है, कल ते बचपना है सी अज नहीं है, कल ते जवानी है सी अज नहीं है। जो है नहीं हो जाता उसनू कूड़ कहते, उसनू सुपना कहते। जो है ते नहीं, ते है ते नहीं दे पति पत्नी भी ने, जिस संबंध करके नानके दादके सौहरियां दे संबंध बनते ने, मूल रिश्ता है नहीं है, नहीं है सब कुछ कूड़। ते मनुख नूं सच नहीं चेते आ रहा
किधरे पदार्थां करके, किधरे परिवार करके, किधरे हंकार करके, होर किस करके। किधरे पुत्र सामने ने, मित्र सामने ने, पत्नी सामने, पति सामने, या उसका अक्स, उसका प्रभाव, उस दियां विचारां, तो गुरु नाल जुड़ना औखा। किधरे पदार्थां ने इतना भयंकर रूप बना लिया सामने, हुण परमात्मा नाल जुड़ना औखा। किधरे हंकार दी इतनी भुख कि चंगा नाम रखाए के जस की रथ जगले, सारी दुनिया दी जबान ते मेरा ना होवे, हर जबान मेरी उपमा दे च होवे, दुनिया दे अखबार, टीवी, रेडियो मेरा ही जस गायन करन, हर जबान ते मेरे ही चर्चे होवे, और 9 खंड पृथ्वी दे च मैं जाने आ जावां। किधरे हंकार दी ये भुख, किधरे परबल लोभ, और किधरे परबल वासना मोह, किधरे परिवार दी दीवार, किधरे पदार्थां दी दीवार, किधरे प्रभता दी दीवार, ये किवें तोड़ीए। क्यों सचियारा होइए, क्यों कूड़े टुटे पाल, तो महाराज कहने हुक्म रजाई चलना। जो तरीके ऋषि मुनिया ने दसे सन, मैं कल खुलासा किया। पुराने ऋषि मुनिया का यह कहना सी, इशनान करो, रोज करो। ये ठीक है, रोज इशनान करने सानू हिदायत है। कर इशनान सिमर प्रभ अपना, मन तन भय अरोगा। मैनू चंगी तरह याद है, पिछले साल जब एक मुस्लिम विद्वान दास दे नाल सी टोरंटो च, वो हैरान होया क्योंकि वो सवेरे सिर्फ उजू करता सी, हथ मुंह धोंदा सी ते नमाज पढ़ लैंदा सी। मैनू कहण भी लगा, मैं थोड़े कमरे च नमाज पढ़ा, थानू इतराज ते नहीं? मैं कि इतराज करदा, तू रब दा नाम लेना लै। ज्ञानी बलविंदर सिंह जी भी उन्हां दे नाल सन, एक दो सज्जन होर भी दास दे नाल सन। असीं ठहरे होए 2-3 कमरे नाल, पर वो मेरे कमरे सी उत्थे ही। मैनू कहने लगा, रोज इशनान कर दे? मैं कहा सारा सिख जगत, भारतीय पुरानी तहजीब, रोज इशनान। हद हो गई। कहता अच्छा मैं कल वुजू दी थां ते इशनान करके देखांगा। एक दिन उसने कीता, यकीन जानो, फिर ज्ञानी बलविंदर सिंह नूं कहण लगा कि तुहाडे कोले फालतू कपड़े होण ते मैनूं भी दे, मैं इशनान करया करां। पाओ कछैरा इत्यादि इन्हां ने दे दिता। ते जद रोज इशनान करन लगा, कहण लगा ज्ञानी जी अद्धा सिख ते तुसीं मैनूं बना दिता। इंज कहण लगा। कहंदा बड़ा आनंद आंदा है, ते इशनान करके नमाज पढ़िए, ताजगी बड़ी है, सुफुर्ती बड़ी है। कहंदे ते सानू पहली दफा पता चलिया है। जद मैनू कहण लगा साडे पैगंबर ने इस तरह क्यों नहीं आखे, मैं कहा तुहाडा पैगंबर अरब देश च होया है, एक एक बूंद पानी दी जिथे लोग तरसते हैं, पानी है ही कोई नहीं। पानी नू बड़ा संभाल के रखना पैंदा जिथे, और अज भी इतना पानी नहीं। मरूथल जोड़ां दा पानी साल साल संभाल के रखना पैंदा सी, मशकां दे होर तरह तरह के तौर तरीके। तो मैं कही इशनान करने की इजाजत दे देंदे ते पींदे ही कित्थों पानी, इतना है सी, है ही नहीं सी। हुण भी समुंदर के पानी नूं साफ करके वरतदे हैं, जद आबादी वध गई है। कहंदा गल तुहाडी ठीक है। मैं कहा यही गल है, और कुछ नहीं है। मुर्दियां नूं दफन करने वास्ते कहा, जंगल किथे सन, लकड़ा किथे सन उत्थे? इतना जंगलात ही नहीं सी। चलो रेत परे करो तो मुर्दे नूं दब दो, मजबूरी, और की कर, वकत दी लोड़, वकत दा सिलसिला। जो थोड़ी धार्मिक मजहबी रस्म बन गई है, इत्थे मजबूरियां सन, इत्थे वकत दियां जो है लोड़ां सन। खैर इशनान नूं उसने तस्लीम कीता कि तन मन दे उत्ते अच्छा प्रभाव पैंदा है। कर इशनान सिमर प्रभ अपना, मन तन भय अरोगा। सिमरन कर, मन अरोग होवे। रोजमर्रा इशनान कर ताकि तन दी सुफुर्ती बनी रहे, ते तन दे बेशतर रोग इशनान नाल दूर हो सकते हैं। ये जान, ऐसा गुरु अर्जन देव जी महाराज का फरमान। तो सिर्फ ये तन वास्ते है, मन तन भय अरोगा। कर इशनान सिमर प्रभ अपना,
ਸਿਮਰਨ ਕਰ ਮਨ ਦਾ ਇਸ਼ਨਾਨ, ਇਸ਼ਨਾਨ ਕਰ ਤਨ ਦਾ ਇਸ਼ਨਾਨ। ਤਨ ਨੂੰ ਅਰੋਗ ਬਣਾ ਤੇ ਮਨ ਨੂੰ ਆਨੰਦਿਤ ਬਣਾ। ਤੋ ਤਨ ਦੇ ਤਲ ਤੇ ਠੀਕ ਹੈ, ਪਰ ਕਹੀਏ ਇਸ਼ਨਾਨ ਕਰਨ ਨਾਲ ਕੂੜ ਦੀ ਪਾਲ ਟੁੱਟ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਲੋਭ ਧੁੱਲ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਪਰਿਵਾਰ ਦਾ ਸਾਰਾ ਵਾਸ਼ਨਾ ਭਰਾ ਮੋਹ ਟੁੱਟ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਧੁੱਲ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਹੰਕਾਰ ਧੁੱਲ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਇਹ ਗਲਤ ਹੈ। ਇਸ ਨਾਲ ਗੁਰੂ ਬਾਬਾ ਜੀ ਸਹਿਮਤ ਨਹੀਂ ਹੋਏ। ਸੋਚੈ ਸੋਚ ਨਾ ਹੋਵਈ ਜੇ ਸੋਚੀ ਲੱਖ ਵਾਰ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਇਸ਼ਨਾਨ ਨਾਲ ਮਨ ਪਾਵਨ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ, ਭਾਵੇਂ ਲੱਖਾਂ ਦਫਾ ਇਸ਼ਨਾਨ ਕਰੀਏ। ਫਿਰ ਮੈਂ ਦੁਹਰਾ ਦਿਆਂ, ਦੂਸਰੀ ਸਮੱਸਿਆ ਹੈ ਮਨ ਚੁੱਪ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜਪੋ ਤੋ ਰਸਨਾ ਵਕਤਾ ਬਣੀ ਹੋਈ ਹੈ, ਮਨ ਵੀ ਵਕਤਾ ਬਣਿਆ, ਮਨ ਕੁਝ ਹੋਰ ਬੋਲੀ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਉਹ ਵੀ ਜਪੀ ਜਾਂਦਾ ਹੈ। ਹੁਣ ਉਹਨੂੰ ਆਖੀ ਤੂੰ ਚੁੱਪ ਕਰ, ਤੂੰ ਸੁਣ। ਅਸੀਂ ਗੁਰੂ ਮੰਤਰ ਪਈ ਪੜਦੀ ਹੈ ਰਸਨਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਰਸਨਾ ਜਦ ਵਕਤਾ ਬਣੀ ਹੋਈ, ਤੂੰ ਸਰੋਤਾ ਬਣ। ਨਹੀਂ, ਮਨ ਸਰੋਤਾ ਬਣ ਜਾਏ, ਇਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮਨ ਸੁਰਤ ਦੇ ਚ ਹੈ, ਸੁਣ ਰਿਹਾ ਹੈ। ਤੇ ਜਦ ਮਨ ਸੁਰਤ ਦੇ ਚ ਆਉਂਦਾ ਹੈ ਤਾਂ ਮਨ ਨੂੰ ਸੁਰਤ ਮਿਲ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਸਮਝ ਮਿਲ ਜਾਂਦੀ। ਮੰਨੇ ਸੁਰਤ ਹੋਵੇ ਮਨ ਬੁੱਧ। ਔਰ ਜੈਸੇ ਮਨ ਨੂੰ ਬੁੱਧ ਮਿਲ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਸੁਰਤ ਮਿਲ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਸਮਝ ਮਿਲ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਤਾਂ ਸੁਰਤ ਲੀਨ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਧਿਆਨ ਮਗਨ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਲੀਨਤਾ ਨਸੀਬ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਮੈਂ ਕੱਲ੍ਹ ਅਰਜ਼ ਕੀਤੇ ਸਨ, ਸੁਰਤ ਦੇ ਅਰਥ ਤਿੰਨ: ਸੁਰਤ ਸੁਣਨਾ, ਸੁਰਤ ਸਮਝਣਾ, ਸੁਰਤ ਜੁੜਨਾ। ਮਨ ਸੁਣਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਸੁਣਦਾ। ਮਨ ਦਾ ਸ਼ੌਕ ਹੈ ਸੁਣਾਉਣ ਵਿੱਚ, ਚੁੱਪ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਅਗਰ ਜ਼ਬਾਨ ਦੇ ਤਲ ਤੇ ਚੁੱਪ ਕੀਤੇ ਮਨੁੱਖ ਦਿਖਾਈ ਦੇਣ ਤਾਂ ਇਹ ਨਾ ਸਮਝਣਾ ਹੈ ਮਨ ਦੇ ਤਲ ਤੇ ਵੀ ਚੁੱਪ। ਹਰ ਇੱਕ ਦਾ ਮਨ ਕੁਛ ਨਾ ਕੁਛ ਬੋਲੀ ਜਾ ਰਿਹਾ, ਹਰ ਇੱਕ ਦਾ। ਔਰ ਹਰ ਵਕਤ ਪਾਠ ਕਰਦਿਆਂ ਹੋਇਆਂ ਮਨ ਪਾਠ ਨਹੀਂ ਕਰਦਾ, ਜ਼ਬਾਨ ਕਰਦੀ ਹੈ। ਜਪ ਕਰਦਿਆਂ ਹੋਇਆਂ ਜ਼ਬਾਨ ਜਪ ਕਰਦੀ ਹੈ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ, ਮਨ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਕੀਰਤਨ ਕਥਾ ਵਿਚਾਰ ਬਾਣੀ ਪੜ੍ਹਦਿਆਂ ਹੋਇਆਂ ਗੁਸਤਾਖੀ ਮਾਫ, ਜ਼ਬਾਨ ਪੜ੍ਹਦੀ ਹੈ। ਮਨ ਦਾ ਇੱਕ ਨਿੱਕਾ ਜਿਹਾ ਹਿੱਸਾ ਸਾਫ ਨਾਲ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਮਨ ਨਹੀਂ ਪੜ੍ਹਦਾ। ਮਨ ਬੋਲਦਾ ਹੈ, ਮਨ ਨਾਲ ਜੁੜਦਾ ਨਹੀਂ, ਸੁਣਦਾ ਨਹੀਂ ਹੈ। ਮਨ ਸਰੋਤਾ ਨਹੀਂ ਬਣਦਾ। ਜ਼ਬਾਨ ਵਕਤਾ ਬਣੇ, ਮਨ ਸਰੋਤਾ ਬਣੇ। ਮਨ ਸੁਣੇ ਪਰ ਉਹ ਸੁਣਦਾ ਨਹੀਂ। ਇਹਦਾ ਤਰੀਕਾ ਅਪਣਾਇਆ ਸੀ ਭਾਰਤੀ ਰਿਸ਼ੀ ਮੁਨੀਆਂ ਨੇ। ਮੌਨ ਧਾਰਨ ਕਰੋ, 5 ਸਾਲ ਦਾ, 10 ਸਾਲ ਦਾ, 20 ਸਾਲ ਦਾ। ਜ਼ਬਾਨ ਚੁੱਪ ਕਰ ਜਾਓ, ਇੱਕ ਦਿਨ ਮਨ ਚੁੱਪ ਕਰ ਜਾਏਗਾ। ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਨਹੀਂ, ਚੁੱਪ ਹੈ ਚੁੱਪ ਨਾ ਹੋਵਈ ਜੇ ਲਾਹਿਰੇ ਹਾਲ ਲਿਵਤਾ। ਲੰਬਾ ਮੌਨ ਧਾਰਨ ਕਰ ਲੈ, 20 ਸਾਲ ਦਾ, 25 ਸਾਲ ਦਾ, ਤੂੰ ਚੁੱਪ ਹੀ ਕਰੀ ਜਾਏ, ਬੋਲੇ ਹੀ ਨਾ, ਤਾਂ ਵੀ ਮਨ ਚੁੱਪ ਨਹੀਂ ਕਰਦਾ, ਮਨ ਬੋਲਦਾ ਹੈ। ਇਹ ਵਕਤਾ ਹੀ ਬਣਦਾ, ਸਰੋਤਾ ਨਹੀਂ ਬਣਦਾ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਇਸ ਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ, ਇਹ ਲੀਨ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਇਹ ਇਲਾਜ ਨਹੀਂ ਹੈ। ਤੀਸਰਾ ਇਹ ਹੈ, ਮਨ ਦੇ ਚ ਇਤਨਾ ਪ੍ਰਬਲ ਲੋਭ ਹੈ, ਇਹ ਕਦੀ ਤ੍ਰਿਪਤ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ, ਕਿਉਂਕਿ ਲੋਭ ਦੀ ਸੀਮਾ ਨਹੀਂ ਹੈ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਮਨ ਕਦੇ ਤ੍ਰਿਪਤ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ। ਤੇ ਜੋ ਤ੍ਰਿਪਤ ਨਹੀਂ, ਉਹਨੂੰ ਪਾਠ ਪੜ੍ਹਦਿਆਂ ਵੀ ਆਪਣੀ ਭੁੱਖ ਚੇਤੇ ਆਵੇਗੀ, ਪਦਾਰਥ ਚੇਤੇ ਆਣਗੇ, ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਨਹੀਂ। ਇਹਨੂੰ ਗੁਰਦੁਆਰੇ ਬੈਠਿਆਂ ਵੀ ਲੋਭ ਕਰਕੇ ਸੰਸਾਰ ਚੇਤੇ ਆਵੇਗਾ, ਨਿਰੰਕਾਰ ਨਹੀਂ। ਕਿਉਂ? ਮਨ ਤ੍ਰਿਪਤ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ। ਤੋ ਤਰੀਕਾ ਇਹ ਅਪਣਾਇਆ ਕਿ ਇਸ ਮਨ ਜੋ ਕੁਛ ਮੰਗਦਾ ਹੈ ਇਹਨੂੰ ਦੇਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੋ। ਜੋ ਖਾਣ ਨੂੰ ਮੰਗਦਾ ਹੈ, ਜੋ ਹੰਡਾਣ ਨੂੰ ਤੇ ਪਾਪ ਦੀ ਭਾਵਨਾ ਪਰੇ ਸੁੱਟ ਦੋ ਵੀ ਇਹ ਖਾਣਾ ਇਹ ਪੀਣਾ ਪਾਪ ਹੈ। ਤੇ ਕਿਧਰੇ ਪਾਪ ਦੀ ਭਾਵਨਾ ਪੈਦਾ ਹੋਵੇ ਤੇ ਸਭ ਕੁਝ ਮੰਦਰ ਦੇ ਚ ਕਰੋ। ਤੋ ਆਪ ਦੀ ਗਿਆਤ ਲਈ ਅਰਜ਼ ਕਰਾਂ, ਮੰਦਰ ਦੇਵਦਾਸੀਆਂ ਦੇ ਅਖਾੜੇ, ਮੰਦਰ ਦੇ ਸ਼ਿਕੰਜੇ ਅਜੇ ਵੀ ਬਣੇ ਹੋਏ ਨੇ। ਉੱਥੇ ਹੀ ਸੰਡੇ ਵੱਡੇ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਅੱਜ ਵੀ ਕੁਮਿਖਿਆ ਦੇਵੀ ਦਾ ਮੰਦਰ, ਕਾਲੀ ਦੇਵੀ ਦਾ ਮੰਦਰ, ਅੱਜ ਵੀ ਸ਼ਰਾਬ ਦੇ ਦੌਰ ਚੱਲਦੇ ਨੇ। ਭੈਰੋ ਕਾਲ ਦਾ ਮੰਦਰ ਉਜੈਨ ਅੱਜ ਵੀ ਕਿਸੇ ਜ਼ਮਾਨੇ 'ਚ ਵਿਆਪਕ ਪੱਧਰ ਦੇ ਸਨ। ਵਾਮ ਮਾਰਗੀਆਂ ਦਾ ਇਹ ਖਿਆਲ, ਮਨ ਜੋ ਮੰਗਦਾ ਦਿਓ, ਜੋ ਕੁਛ ਵੀ। ਤੇ ਪਾਪ ਦਾ ਅੰਦਰ ਖਿਆਲ ਨਾ ਆਵੇ ਤਾਂ ਮੰਦਰ ਦੇ ਚ ਕਰੋ, ਧਾਰਮਿਕ ਮੰਦਰ ਦੇ ਚ ਕਰੋ।
ताकि एक दिन मन तृप्त हो जाएगा। फिर ये इक्को ही दफा रब दा नां लएगा तो जुड़ जाएगा, क्योंकि इसनूं समझ आएगी कि संसार दा कोई ऐसा पदार्थ नहीं जो मैनू तृप्त कर सके। ये उस तो तृप्त हो जाएगा, पदार्थां दी मंग नहीं करेगा। महाराज कहते नहीं, ये करेगा, ये फिर भी करेगा। भुखया भुख न उतरी जे बन्ना पुरियां बार। इस धरती नहीं, होर धरतियां दे भी पदार्थ आ जान तां भी मन की भुख नहीं मिटती, नहीं रजदा। ये होर मंग करदा है, होर मंग करदा, और इसनूं समझ नहीं आउंदी कि मैं तृप्त नहीं हो सकता। ये कोई इलाज नहीं है। मन एक ही गलती बार बार करता है और करी जाता है, करी जाता है। ना करे तो वेद पढ़ो, शास्त्र पढ़ो, उपनिषदां पढ़ो, सिमरतियां पढ़ो और तरह तरह का होर ज्ञान हासिल करो। इतने सियाणे बन जाओ, इतने विद्वान हो जाओ कि मन गलतियां दोहराए ना, रिपीट ना करे, बार बार एक कोई गलती ना करे। इतने सियाणे बन जाओ। महाराज कहते कोई सियाणप कम नहीं आवेगी। जे एक अनपढ़ ते मूड़ बंदा एको गलती बार बार करता है, पढ़ा लिखा भी करेगा, ज्ञानी भी करेगा। सहज सियाणपा लख होए तां एक ना चले नाल। विद्या तू लखां तरह की इकट्ठी कर ले तो बड़ा दार्शनिक विद्वान बन जा, तो दुनिया के जिहड़े विद्वान ने कोई भगत बन जाते हैं, संत बन जाते हैं, कोई पढ़े लिखे जिहड़े बंदे ने समाधि लीन हो जाते हैं। नहीं, मूर्ख भी एको तरह की गलती बार बार करते हैं, पढ़े लिखे भी करते हैं। गुस्ताखी माफ, ये कोई इलाज नहीं। तो फिर की इलाज है? क्यों सचियारा होइए, क्यों कूड़े टुटे पाए। फिर इलाज की है? फिर किवें ये कूड़ दी कंध टुटे, फिर किवें ये कूड़ दी मैल धुले, ते फिर किवें सचियार बनी है। तो गुरु नानक कहते ने हुक्म रजाई चलना, नानक लिखे आना। हुक्म दी रजा विच चलना, हुक्म नूं मन लेना। किहड़े हुक्म नाल? लिखिया नाल, जो तेरे नाल लिखे। इसनूं पढ़, इसनूं समझ ते इसनूं मन। ये हुक्म की है? इसकी वजाहत मैं हुण तुहानूं लेट ना करा, दौरान विच मेरा समा लग गया। दूसरी पौड़ी है हुक्मी होवन आकार, हुक्म न कहा जाए। ये खुलासा मैं कल तुहाडे सामने करांगा। ते पातशाह कहंदे ने कि कहो नानक जिन हुक्म पछाता, प्रभ साहिब का तिन भेद जात। जिसने इस हुक्म नूं समझ लिया, हुक्म नूं मन लिया, उन्होंने परमात्मा की प्राप्ति हो गई। उसने परमात्मा के राज नूं जान लिया, उसनों सब कुछ पता चल गया। कहो नानक जिन हुक्म पछाता, प्रभ साहिब का तिन भेद जाता। पर हुक्म नूं पहचान सकीए, उसका हुक्म की है? हुक्म रजाई चलना, नानक लिखिया नाल, तेरे नाल लिखिया है। हुक्मी दा हुक्म हर एक दे नाल लिखिया होया है। हैरानगी, किस ढंग नाल लिखिया है, किवें नाल लिखिया है? गुरु नानक इसका जो खुलासा करते हैं तुच्छ बुद्धि अनुसार, मैं कल थोड़े सामने रखांगा। इत्थे ही समाप्ति। हुण गुरु के कीर्तनिया पासों आप महान एक शब्द सरवण करो। आनंद साहब का पाठ समाप्ति होगी। भुल चुक दी क्षमा।